संकटनाशन गणेश स्तोत्रम. संकटनाशनं गणेशस्तोत्रम्. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं. प्रणम्य शिरसा देवं. गौरीपुत्रं विनायकं. गौरीपुत्रं विनायकं. भक्ताव्यासस्मरेन् नित्यं. भक्ताव्यासः स्मरेन् नित्यम्. आयुः कामार्थसिद्धये. आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च. प्रथमं वक्रतुण्डं च. एकदन्तं द्वितीयकम्. एकदन्तं द्वितीयकम्. तृतीयं तृतीयं कृष्ण कृष्ण पिङ्गाक्षं. पिङ्गाक्षं. गजवक्त्रं चतुर्थकम्. गजवक्त्रं चतुर्थकं. लम्बोदरं पञ्चमं च. लम्बोदरं पञ्चमं च. षष्ठं षष्ठं विकटमेव च. विकटमेव च. सप्तमं सप्तमं विघ्नराजेन्द्रं. विघ्नराजेन्द्रं. धूम्रवर्णं. धूम्रवर्णं. तथाष्टमं तथाष्टमं. नवमं नवमं भालचन्द्रं च. भालचन्द्रं च. दशमं तु दशमं तु विनायकं. विनायकम्. एकादशं एकादशं गणपतिं. गणपतिं. द्वादशं तु गजाननं. द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि. द्वादशैतानि नामानि. त्रिसञ्ज्ञः पठेन्नरः. त्रिसञ्ज्ञः पठेन्नरः. न च विघ्नभयं तस्य. न च विघ्नभयं तस्य. सर्वसिद्धिकरं प्रभो. सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां. विद्यार्थी लभते विद्यां. धनार्थी लभते धनं. धनार्थी लभते धनं. पुत्रार्थी लभते पुत्रान्. पुत्रार्थी लभते पुत्रान्. पुत्रार्थी लभते पुत्रान्. मोक्षार्थी लभते गतिम्. मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपति स्तोत्रं. जपेत् गणपति स्तोत्रम्. षड्भिर्मासैः षड्भिर्मासैः फलं लभेत्. फलं लभेत्. संवत्सरेण सिद्धिं च. संवत्सरेण सिद्धिं च. लभते नात्र संशयः. लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत्. लिखित्वा यः समर्पयेत्. तस्य विद्या भवेत् सर्वा. भवेत् सर्वा. गणेशस्य प्रसादतः. गणेशस्य प्रसादतः. इति श्री इति श्री नारदपुराणे नारदपुराणे संकटनाशन स्तोत्रम संकटनाशनं स्तोत्रम् संपूर्णम्. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.